बाप रे बाप ई घर में ना हम ए जगह रहम त हमरा के आग लगा दियो सन। बाप रे बाप हम नु देखले बानी अपना बाप के कि हमर बाप कैसे कैसे कमा के घर चलावत रहे। आई जौन भौजाई खैनी धंगैनी आ गुल बड़ी सन कि कुछ कहे लायक ना। बाप हो बाप हई कीने गोनिया तरकारी तो ये 30 रुपया के कटहर देता आय ये 50 रुपया के प्याज। बाप हो बाप एकनी के बाड़ी सन त कवनो में 2-4 गो प्याज हो जाता टे। आय कमाए के तेरे बैस मरद त कमात असन पियत असन खात असन। हम मार बाबू नु सब करता ना। अरे दीदिया कहलनी करे कटहर खा लई बैस। हां लेल बिन बना मेरा कटहर के सब्जी देख हमर लार चुवत जानले नु। हां तब का जीव के तनी नेवर क के रख राहुला एही से नु कटहर लई बैस। कटहर लेल बड़ी त काय करे के फोटो खींच के टांग दियल जाई। फोटो का के एमे मान ला कि 3 सांझ खाए बन जाई। अरे 8 सांझ बनो कटहर कम से कम हमारा घर में बनता कम बात बा। बताऊ इहे जीविया पांगारवा रखे के चलते नु आज बिलाय पे सब कुछ लागल बाटे। हां काहे ना हमने कुल बिला गुनी जते त 22 सुन दे एगो ते त चलहाक 22 की अपन गांव छो के हेजु 22 संहारत है समझ के कम बात बा। त का करी बिला दी ना हमरा ऐसन मेहरारू के अपन ससुरो से मर ले बिया नहीं घर संभाल दोनों संभाल लेबे। तोरा के वर्ल्ड रिकॉर्ड में तोरा के मेडल देबे के चाही। आय हमरा मतारी के खइला बिनु सुखवा दे तड़ी सन नहीं खिरत अपने चाभ तड़ी सन। अब के लिए त टाइट क के जाए ना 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 6 महीना और रह तू हनी के जीभी लागल बा मर मसाला चटक मटक खाए के आ उ आदत छोड़ा के हम जाई। हां तू हनियो के फायदा रही। नीमक पानी पे ला के रख ऐसा ने कनी के कर कि नीमक पानी छोड़ के कनी के कोनो चीज खा सो आ सुन ना ले जाके जो देव ना त देख फिर जा हमरा भी चपलोसी मत झा मेर के पट्टी से लेत हमरा भिरी आवत अथी कर। अब देख एकरा समय अपन बात कहता नहीं त अपन बात कहती है। तू ही बताऊ बबुआ कि हई सब्जी में एकरा के बनाइबे त एको दिन बनाइबे त ई तो उठिए जाई। आ देख हई जन भिंडी बनू एकरा के तकरीबन 8 दिन बनावसन। मान ले बबुआ हम कहतनी कि पानी डाल लगता कि 6 महीने साल भर चलिए जी टमटरवा काहे ना चली तब का करे के बा चट चट के रखे के बा। देख बाबू हम कंजूस ना हनी हम तो कंजूस ना हनी समझदार हनी 1-1 रुपया बचा के बाबूजी घर बनैले बड़न पिछवा वाला 10 कट्ठा लिया जी ऐसे बचाई में त हमनी के बचाइबे त बतावा सन तू हनी के कोनो फिकिर चिंता नहीं खे जान। अरे छोटकी बड़की हनी आवसन ओ जुगे लेके दे ना ओ जुगे लेके जो दे जतन डेरे बाबू जान जनु कि टाइट तू नहीं किस कर डेरा जातड़ी। हम टाइट नहीं करम तू टाइट करबे जाए नती भाई रहल मौ घोग ना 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 बा दीदी काम कहिए रे ते जइया साइल बे तइया सही हमनी के दे गल गुरे बुझाता ई बताव माई हमर बाबू ऐसा निगन करती जी से करतिया एकरा ससुरा में एकरा का हम कही उ भागल भी है जुग से ए जुग बिया तोरा दुखू तोरा चलते नु 8-9 आदमी के कब्रिस्तान में जमीन किने के पड़ जे ना कुमनी की कोल जात मगर बात बुए जोन बात बा आई बतावा हाथी चुकी लाइल बिया लख माने लेले बिया पा भर कुदावती गांव भर हाथ चुकी कटहर लगे कहती कि 8 दिन बनी 10 दिन बनी। अरे ओकरा के फोटो खींच के रख जिंदगी भर देखते को करे आदमी रहियन रोआ के रख देल बिया रोई उन्हीं के छूटल ए दनिया कसले करा में पेटारी हो गेल बैसन हो ओ पेटारी हो गेल बैसन जी दीदी जी एथिया से ओ एथिया हो त मीठवा चावलवा से आरवा से दीदी जी वहाँ के देख 4 गो आलू दे रही बताई का सकाय खत्म हो गई सब्जी जीव छन छन गई बताई अपने घर में काम करता अपने खानो ले तड़ी भर ढीड़ है हैं खा के एने ओने जो तमस तमस चलत रह तड़ी मोने अपने के रही तब नहीं रही कहां बड़ू लोग हो ओइली महारानी कनिवा हां जी का करतो सन आई मैं हाय चार बाप घर से होता हाय छिटाइल बेटे बाबू दे तवा एला सन तक छीड़ देला सब्जी त हाथ नहीं खे चुगल बा कि पिलुआ परल बा हाथ में कि ऐसे ऐसे बीन के रख दी ना बीन दे त नहीं जा नहीं खेले बता रो ताकत उड़ खइबू हमरा के आजी दीदी जी रो काहे ऐसे करत तनी बताई त अरे वो को दिन ऐसे करम बताई नहीं खइला बिना मोरी हाय हाथ देख कने हुआ तू हनी के बुझात नहीं खे तू हनी के नहीं खे कि पैसा कैसे आवेला जे कमाला ओकरा बुझाला जानलू सन घर में बैठल बैठल तू हनी के मिलत त सब जहां तड़ू सन हैं कनेवा कटोरी अच्छी पे लेके आओ तो हमरा के जूता लेके आओ दीदी जी पाहुन जी फोन कइले रहनी ह का कहत बा नून करा का बाई धोले लस कहत रहनी ह ना हां
बोल दी है लड्डुआ के माई के ना कि आवे खातिर काम बा। लड्डुआ के माई बिना झुराता उनका अब का दिन रहो हाँ? मुंह झुराता उनका और लड्डुआ के माई बिना। देखो एबरा कटहर के तरकारी बनई हो अब ई देखो आलू डाल दो हाथना तरकारी में कम से कम 4 महीना ले जाए के चाहिए। हाँ एगो छोटका प्याज है कहाँ बा है प्याज डाल दियो है टमाटर डाल दियो आ हमें से होतनी मुनी काट के तरकारी बनइयो आ पानी औला डाल दियो कि रासा जोरे सब के खा ली। ए दीदी जी इतना हाँ। बड़ा परिवार बा कैसे इतनी में दीदी जी बताई 3-4 गो परिवार है तो आराम से हम खिला देती। बताई जब 10-15 घर में परिवार बटे हम केकरा थरिया में हम डाला मैं केकरा में ना डाला। हम बना दी होते होते फरुआ चिर बुलोग होते होते आलू चिराई हिती ना चिराई आलू हिती चिरा सकता नु आलू या हम ना बनाएगी खाना। हम अपना भाई के बाप के खिया के बाबू हमारे ये नु खाना खा के आज तक जियत तंदुरुस्त बावन। दीदी जी पहले के जुग जमाना अलग रहे आजकल के जुग जमाना बनाए के तो ये एहू बेरा बनेबू तो मैं खत्म हो जाए आग लगेबू धन में है तेल हाथ ना किन के ले बनी अपना पैसा से कि तू लोग सीख जा लोग हम सुधारे पे लागल बनी। हेलो है तेल बाटे नु बस हो गइल हाथ ना देखो अपना तेल में आज कल सुबेरे कल सांझी कुनी परसों सुबेरे तरकारी छौका जाके चाहिए ले जा लोग और चोरा के रख दे तनी ना तो तू लोग भी रहे नु तो आग लग जाई हमरा धन में। दीदी जी माई बाप के सुनी ना तेल काहे नुकसान करता नहीं वो पानी में छेवा के देम जे सब्जी पानी में तरकारी छौकाला हमरा के दुख दे भगवान से पाप लगिन हमरा हो कि तेल नहीं खे देते लेकिन काहे रे वही तरह करत नहीं दीदी जी। अच्छा का करतनी तू लोग के पेट दागतनी हर चाउर छिटा तो लोग हाथ ना मनमानी केकरा घरे होत हो कि हमनी के तो किसान खेती बात तो नहीं खे बोलत आदमी यही हाथ ना चाउर छिटाला। अच्छा ये बताई चोरा उठाइम जना अब के ना तो तू लोग अभी नहीं उठाओ तो के उठा के डाल दे लोग नाद में सब तो भैंसिए खाते सन काल हाथ ना भात और उगाई फेकाई नाद में काहे कोनो कीमत नहीं के खाएगा के तबे नु ले जाई रखा होता तेल ने ले जा तरकारी ले जा हम ले जाते हैं रख। अच्छा ये बताई 4-5 बेरा है हम कैसे बनाइम रौरे बताई नहीं के ऊपर बनावे के एक के बेरा में बन जाई हमरा के तर तैयारी क के दिया लोग हम सब्जियों काट ले खैको बना ले। दीदी जी जब इतना कर ले तो सबको के रौरे खाना खिया दे हम बना दे रौरा सबको खिया दे। हाँ हम खिया देम तू लोग के हाथ में कराक्सिन बाड़ी हो कराक्सिन बाड़ी की कतनो कुछ दिया तो पेट ना भरी हमारा हाथ में अन्नपूर्णा माई बाड़ी कि हम कुछो बना देम तो सब के घर में खा ली तड़ी लोग एथी करे सुना हम वो चढ़ देते ना तो ले चढ़े जा ले जा बना दिया इतना। ए दीदी जी एकरा में 15 गो लोग कैसे खा ली हम जी 15 गो लोग बाटे 8 गो लोग बाटे 15 भइल ला काहे ऐसे गानो बेसी नहीं खइयो बचवानन एथी करे चाउर जौने बाप रे बाप हम नारम तो धने में आग लग जाई माई हो ओठ मुंह तुरल तू लोग के छोड़ा दे हम तू जान जा लोग बाप रे बाप कमाए के न थमाए के जइयो लोग रोपनी करे 100 रुपया के 50 रुपया के तब बुझाई कि कितना मेहनत से पैसा होता है। बाप रे बाप हम हमर मतारी रोप के आ धान बटोरनी जाई लोग उजाड़े पे लागल बाड़ी मतरी हमर के जने कहां बिया उ पागल बिया उहे चढ़ाक रहित न त हमरा ई सब एथिए ना करे के पड़ित आ जने केने गोल बिया बुचियो नहीं खेलौ कर कजली इहो गाँव घूमन हो गइल बिया आइल बेचा दिन खातिर मिल का केने केने रहत है का हो काहे मुंह लटकले बजा हो कुछ भइल बा का काहे कुछ भूख दुखा लागल बा हाँ। भूख लागल बा जी तो खा लो हम मतलब का खाई खाए तो जी? रोकले भाई का खाई बताई ना काहे रही भात तब ना। रोटी नहीं खे इतनी चावल देले रही ओकरा में 15 गो के खाना खियावे के बा आदमी कैसे खियाई हन जा वो तो नहीं कि कैसे आदमी खियाई जा कोई आज तक लगे वो तो ताके नाप के दिया था डिब्बा में चावल बा में का के बनाओ हां ना दीदी जी नाप के नहीं देबा ते नाप के हां देतिया। मम्मी जी अपन लड़की के चल ए जिगवा से ससुराल ओ दस दिन खातिर आइल बे त ये त ना दबेल चलावती है ओकरे ज्यादा है के बउए आ कहां गोल बिया उ कहीं रोवे ना जाना हमरा और बेटी हनी तो ए भगवान जी हम ही कुल जानते ना कि घर के दूगो आलू देता नहीं कह दनी कि वही में सब बनावा जा एक घर के छत्तीस हम जानते नहीं का होता हम जानते तो हम लोग बनावत जाओ
रवा जनता ही नहीं खी ना ये दादा हम नहीं खींचे तो पूछा तो रुका ना करे जान के अनजान बनता का नहीं हो रउआ। करे कने हम जातने अपना नहीं हरजनी पेट के अपन जारी हमार भूखे जान जाई जीव छपटी आताटे। अरे कौन ये नैहर क दिन गुजारा होई हो यही जे रहे के बना खाए के हम पूछा तैनु ई कुल का करत के बच्चा नहीं मम्मी जी वहाँ तक जब तक रहम नु तब तक हम ना रह हमरा के अपन नैहर भेज दी हमरा बर्दाश्त नहीं के होत भूख पियास। जाए दे कौन है हम कहम नु देखा ओकर मर गिल्ली बा आवे वाला बैले बन 2-4 दिन में अहन उ चल जाई ओकरा क दिन रहे के बा आ तो लोग के तय घरा में रहे के बा जिंदगी भर आ बनावे खाए के बताई बा रउरा पेट दाग के ना कने आ पेट काहे के दागम मान ली पूरी मेहरानू ही ओकरा भर पेट खाए ना मिलता कैसे लइका पियाई जी गलती बा ओकर जनलू हम ई कहत ज्यादा जन मिलत त खा लोग तनी चाह हइले ही गांव भर ही लावले रहे जुकावत जनलू दुखाता टे भूख इतना दुखाता नु का कहे कि मम्मी जी भूख लागल बटे हमरा के हतनी मुनी तेल दिए पूछी दीदी जी ले कहते कि 4 टाइम बनावे के ओकर ये त ना चलती हो आज के बाद हम एजा बुलावे के ओकरा के नाम ना लेम कने जान जे हम पतोही के दुख देतिया ई पतोहिया वे सब के दिएबा होई हमरा 20 रुपया देले रही नु दिनमा दे दिना मम्मी जी दिया दिना नमकीन बिस्कुट। अच्छा रुक दे तनी अच्छा हम ले आ बना ले बनी जी जाय दी का करम जा बर्दाश्त न करे काहे ओ भूख लागल बा इतना न कि बुझाता कि शरीर एकदम हवा हो गइल बा मैं त केने से ओने आदमी फेंका जी हन ज्यादा कन्या शांति रहलो हम जाते ले देबे दुकान पर खा ललो लेकिन ई आज के बाद याद रखे लो आज के बाद ना मत लियो जानू के बोलाई बुच्ची के दीदी के छ ना हम ना बोलाई मैं अपना घरे हम पतो ही के उई के जे चलते चलाई देखलस त कन्या पिच के बोलावा ताटे बताओ हो दोनों मुंह लटकावले बैसन अरुआइला पीठा लेखा हम करेजे फाटत हुए आई के जी का चलते चलवले भाई विपत्ति लगवलो।